जब राहुल के बल्ला गरजेला त आरसीबी के किला हिल जाला। राहुल स्टब्स के साथ मिलके आरसीबी के नींद उड़ा देहलन। तो सबसे पहले नमस्कार प्रणाम तमाम भोजपुरिया क्रिकेट के दर्शक लोग। आज फिर से चर्चा में हमारे साथ जुड़ गए बारन हमारे मित्र पांडे जी। तब जानल जाई विस्तार से। पांडे जी, दिल्ली या बेंगलुरु वाला मैच देख ली? रॉयल चैलेंजर वाला तो फिर से लुढ़क गईल बा। देखत रही मर्दे, पहले टॉस हारल फिर मैदान में भी हारे। ई आरसीबी के हालत देख के लागत बा कि इनका टीम में आर के मतलब रिटर्न गिफ्ट हो गईल बा। जीत के बदले हार बांटत बा। सही पकड़ रहा पांडे जी। पहले बैटिंग में तो फिल साल्ट बड़ा तेज झोंकाइल रहे। 3 ओवर में 50 रन बना के धर दिलस, लेकिन रन लेवे में विराट से पूछलस न आ भागम भाग में गिर गईल आ रन आउट हो गईल। तिवारी जी, ओहे तो फिलवा तो साल्ट रहे, ओकरा आउट होते ही पूरा बैटिंग फीका हो गई। वो कहावत तो याद बा, साल्ट रहे लेकिन टेस्ट न होई। औरो राहुल के 93 रन के धमाका देखनी। स्टब्स संग मिल के इतना मजबूत पार्टनरशिप बनवले कि बेंगलोर के तो बोलती बंद हो गई। तिवारी जी, ई तो राहुल और स्टब्स के गुपचुप योजना रहे। बोले के न सीधा 6 फोड़े के 111 रन के जोड़ीदार साझेदारी देख के आरसीबी के नाम पर ताला मार दिलस। पांडे जी, आरसीबी तो अब चिन्नास्वामी स्टेडियम में हार के रिकॉर्ड बना दिले बा। 45 हार, बाप रे बाप। ये स्टेडियम अब उनका वास्ते शमशान बन गईल बा। सही कहला तिवारी, चिन्ना स्वामी न अब चिल्ला स्वामी कहल जाओ। अब हर मैच में फैंस चिल्लावत रहेला जीत के उम्मीद लेके, आ हार के बोझ लेके घर जाला। पांडे जी, आ राहुल आखिरी में 6 मार के मैच जिता देलस। उहे वाला 6 देख के तो हम भावुक हो गईल, खुशी से ना आरसीबी के हालत देख के। तिवारी जी, मिचेल स्टार के ड्राइविंग कैच देख के ऐसा लागल कि विराट के कैच न चांद के टुकड़ा पकड़ ले बा। आई विपराज निगमा पूरा रन आउट स्पेशलिस्ट बन गईल बा। पांडे जी, एक बात तय बा, दिल्ली के टीम अब जोश में बा और आरसीबी तो बस नाम के चैलेंजर बा। बाकी हर बार चैलेंज देख के डर जाला। अब देखल जाई आगे के मैच में का होई। बाकी जब तक राहुल इतना जोरदार पिटाई करत रही तब तक दिल्ली के जीत पक्का बा। आप लोगन अपन राय कमेंट में लिखी आ चैनल के सब्सक्राइब करके अपन सपोर्ट दिखाएं। क्रिकेट के हर चर्चा अपडेट खातिर यही जगह पर मिलते रही। धन्यवाद।